सेन राम राम। आज ने तमेन एक बात कूं केताणी आयो छूं। कांई कतो आपण बंजारा मैक्स, आपण यूट्यूब चैनल है, आपण చాలా शॉर्ट फिल्म्स कीदे, रास तम सपोर्ट कीदे, तम एनकरेज कीदे, हम మంచి మంచి वीडियो काढेन भी प्रयत्न कीदे। तो मध्यमा कांई वेगी कतो, ई मध्यमा आपणेन ई कोरोना आताणी, కొంచెం लॉकडाउन आताणी, एक 2-3 महीना आयटे, కొంచెం ఇబ్బంది वेताणी, आपण गोरेमा कांई कतो आर्टिस्टलु से आपण इंडस्ट्री अब्बबच కొంచెం सेट वेरी छे, बंजारा इंडस्ट्री भी आपण एक रेडी वेगी छे कांई, भगवानेर दयाती, सेर इंडस्ट्री छे, आपणी भी एक इंडस्ट्री रेडी वेगी छे। अजी आपण बड़ा मुंदु मुंदु మంచి మంచి సినిమాలు కానీ इसे करनो। सो तमेन म केर कांई कतो बंजारा मैक्स ये मध्यमा शॉर्ट फिल्म्स हम कीदे कोनी। कसिन कतो 1-2 महीना आपण 1.5 मंथ ती आपण కొంచెం फ्री वेचा। ओर आंग మాత్రం आपण लॉकडाउन रे కొంచెం ఇబ్బందిగా రే। జనాలను भी కొంచెం आया जाया रो, కొంచెం ఆర్థికంగా చాలా సమస్యలు రే। सो आपण वीडियोस घाले कोनी, तम कांई मत किलो। अबेती మాత్రం बंजारा मैक्स नेक्स्ट एक 1 वीक, 10 डेज మంచి మంచి वीडियोस घालेन ప్రయత్నం करूचूं। वना जी कांई कतो, म बंजारा मैक्स भी एक మంచి वेब सीरीज करनो कन प्लान करूचूं। फर्दरगा भगवानेर दया रे, तमार सेर दया रे तो सिनेमा करेर भी आलोचना छे। जी कांई कतो, अबे आपण बंजारामा भी रास మంచి మంచి కళాకారులు तयार वेगे छे। చాలా అద్భుతమైన टैलेंटेड पर्सन्स रास आदमी अतराड़ कतीरको अब మాత్రం చాలా बारा रे छे। भगवानेर दयाती आपण से మంచి सक्सेस वेणो। ना जी कांई कतो अबे भी కొన్ని ప్రాజెక్టులు, आपण बंजारा ప్రాజెక్టులు కొన్ని छे। ये మామూలుగా షూటింగ్ దశలో छे, షూటింగ్ దశలో కొన్ని, కొన్ని पोस्ट प्रोडक्शन छे కొన్ని, ఎస్సే మంచిగా सक्सेस वेणो। अन आपण मार्केट भी एक మంచిగా ग्रोथ आणो। अरे बंजारा भी एक फिल्म इंडस्ट्री छे। कन अब्बबे కొంత आपण तेलुगु इंडस्ट्री तो ओळखरे छे। ఓహో, బంజారా వాళ్ళు కూడా చాలా మంది కళాకారులు छे, रास आदमी కళాకారులు छे। पॉपुलेशन भी आपण अज्जक वरम कांई कतो आपण यूनिवर्सल इंडियामा కాకుండా बंजारा कतो कतीरतो एकच लैंग्वेज आपण कोई చిన్న చిన్న माइन्यूट, చిన్న చిన్న పదాలు डिफरेंस रच कांई को पण मैक्सिमम लारे से सेम लैंग्वेज रच आपण। भगवानेर दयाती आपण एक प्लस पॉइंट किले असु। सो हनु पॉपुलेशन देखलां तो आपण रास छा। కాబట్టి अब आपण వాళ్ళు एक మంచిగా All India Banjara Film Federation घाले छे कांई। చాలా అద్భుతం। ओर వల్ల कांई कतो మొత్తం इंडिया लेवल से एक जाग बंजारा एक जाग ग्रुप वेताणी आपण మంచిగా आपण सिनेमालेने, ये ओडी सिनेमाले तो ये स्टेट है, ये state cinema ओ स्टेट है, एकेन एक एनकरेज करे वासु మంచి ऑप्शन छे। सो म कांई रिक्वेस्ट करो कतो तमार सपोर्ट नूज रेणो। फर्दरगा अजी म बंजारा max YouTube channel आपण web series plan करो छूं। और पछ मूवी भी प्लान करे कोनी, प्लान దాదాపుగా वेगीजुंच छे, वेगीजुंच। कांई कतो अजी కొంచెం ఆర్టిస్టులు ये वो కొంచెం वर्क चालरी छे, देखताणी एक మంచి మంచి प्रोजेक्ट करनो कन కోరిక। मोरासु तमार सपोर्ट रेणो। सो अदा म तमार मुणांग आयेर कारण कांई कतो म वीडियोस कीदो कोनी, तम होटो आपण चैनल ఆదరిస్తాని, आपण मन सपोर्ट करनो। तम सपोर्ट करो तो अजी आपण మంచి మంచి प्रोजेक्ट करा इंटरेस्ट आवसे। नाई करो तो आपण కొంచెం करसकानी, कुणी त्रास कांई, तू रतो कांई, म रतो कांई, कुण रतो कांई। आपण सपोर्ट रतो, आपण करा कन इंटरेस्ट लागे। सो ई बात तमेन कूं केताणी आयो छूं। దయచేసి अबेती बंजारा max videos continuous గా आवछे। जेगाले वजी म చాలా आदमीने केरो छूं, మంచి राइटर्स కానీ, ये वो डायरेक्टर भी చాలా మంది केरो छूं। మంచి మంచి వాళ్ళతో అవకాశం దొరకడం మనీ भी छे। కాకపోతే वो బడ్జెట్లు చాలా ఎక్కువ केरे छे। कतो शॉर्ट फिल्मेने, short film ranges काढणो और बजट लिमिटेड గా रचे, ओमाज करनो, కొంత टैलेंट वताणो कन म केरो छूं। కాకపోతే కొంత आदमी कांई केरे कतो అసలు ముందు ముందు సినిమా రేంజ్ ఊహించేదాని, పెద్ద పెద్దగా కాడా, పెద్ద పెద్దగా కరాं कतो स्टार्टिंग वेनी। उंची చిన్నగా करनो, చిన్నగా करताणी नेक्स्ट మంచిగా करनो। చిన్నగా కరేజేమా आपण दिखाणो। कन म अबे కొత్తగా లక్కే వాళ్ళేనే, राइटर्स ఏనే, डायरेक्टर्स ఏనే, అంటే शॉर्ट కొత్తగా एंट्री వాళ్ళేనే। ऑलरेडी आमेले जन हम कोई मन अनुभव छे, वो कोई करे छे। पण अब आरे जन भी అవకాశం देन మాత్రం म रेडीగా छूं। కాకపోతే तम बजट रचे, పరిమితి budget M plan करनो। अब 4 రోజులు, 5 రోజులు, एक 10 నిమిషమే शॉर्ट फिल्म को, 10 నిమిషాల शॉर्ट फिल्म ने, 5-6, 4 రోజులు, 3 రోజులు शूटिंग हलतो కొంచెం కష్టం। प्री प्लान గా प्लान करेताणी కొంచెం 1-2 डेज फिनिश करजू, एक 1 डे లేదా 2 डेज फिनिश करजू प्लान कर लेणो। अनुकुणी रतो आपण नंबर स्क्रीन हेट आवच, नंबर फोन करो, मन कॉन्टैक्ट करो। तप्पकुंडा तमेन सपोर्ट करूचु। वेब सीरीज भी करूचु। अबे ताम చాలా आदमी యాక్టర్స్ को मन नंबर घालतो, घणा आदमी देमेले नंबरे। కాకపోతే చిన్న చిన్న పిల్లలు, కొద్దిగా మెచ్యూర్డ్ छे जको, अजी काई कतो చాలా దూరం దూరం ती, कतो भैया म యాక్టింగ్ करूचु के। కాబట్టి आपण सेन वा ताणी आता then accommodation दे रात्री इच्छे। కాబట్టి म చాలా आदमीन అవకాశం दे सको कोनी। కాకపోతే वायावाळेने अंदोन भी आता रेने, हैदराबाद रेताणी शूटिंग करन जायर शक्ति रेणो। आता आपण रकाड सकानी, आपण नाही काई कतो आपण अकोमोडेशन लांटी काई रेनी काई। शूटिंग ना बला वान कले, वान करलेन जावच रेणो। अब फोन करन काई के भैया, माऊ कन सपना होत कत रेणो। काई करणो होता, वो आवे तन भी आपण काई कर सकानी। म दीर्घाली काई कर सको, म చాలా आदमीन అవకాశం दे सको कोनी। देणो कन छे, కొంత आदमी दिनोचु। मैक्सिमम बंजारा, मैक्सिमम आपण गोरामा, मैक्सिमम చాలా आदमी तम देख रहे हो शॉर्ट फिल्म्स వరకు। చాలా आदमी बंजारा मैक्सिमम ती करन गेदो छे। अंदन सेन आपण फर्स्ट అవకాశం देने, अतेती ओसे बार गे छे। परवाची से सक्सेस वेणो, वो भी మంచిగా सक्सेस वेणो, आपण भी सक्सेस वेणो। तम కొత్తగా आवाळ भी तमी सक्सेस वाचो। ओनी कन कोनी केरो म। आओ, కొత్త కొత్తలు आणो, కొత్త కొత్తలు आवतोच కొత్త కొత్త ఆలోచన, కొత్త కొత్త థాట్స్ आवे, కొత్త కొత్త స్క్రిప్ట్స్ आवे, మంచి మంచి సినిమాలు काढेन అవకాశం వచ్చే, మంచి షార్ట్ ఫిల్మ్స్ करेन అవకాశం వచ్చే। కాబట్టి దయచేసి ఎంకరేజ్ करणो, కొత్త వాళ్ళు भी आणो। कसें कतो కొత్త వాళ్ళు आवतो अजी కొంచెం आचरच, कसें कतो एक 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 टैलेंट रच। सिनेमा इंडस्ट्रीन आऊँ कन केलरो कतो ओडे 100కు 100 శాతం कांयको एक स्पेशल रच, नहीं आयनी हो। और आणो कन लागेनी पण ఒట్టిగా कोनी आयनी, कांयको मात्र रचे, కాకపోతే ओने आपण के सकानी, वो भी आपण एक्सप्लेन कर सकानी, पण टैलेंट कुणसी एक रच कंपल्सरीगा। सो కొత్త వాళ్ళు सी आओ, मैं भी एक मूवी करणो कन प्लान करूचु, భగవానేర్ దయతి, తమార్ దయతి, से సహకరిస్తాని త్వరలో స్టార్ట్ करेर కార్యక్రమం ప్లాన్ करूचु, భగవానేర్ దయతి, वेणो कन कोरलेरोचु। तो ओमा भी तमेन అవకాశాలు देवाचु, सेम आपण बंजारा मैक्स एक वीडियो ద్వారా तमेन सेन एक audition type plan करा, जना सेन बलाऊचु, बळा, से बळन మంచిగా आपण सिनेमा करा। एक త్వరలో దూరం कोनी, अजी तमेन త్వరలో जे वीडियो घालतानी कूचु, वीडियो ద్వారా तमेन सेन कूचु। దయచేసి नेक्स्ट आवजे प्रोजेक्ट ने, आपण बंजारा मैक्स आवजे शॉर्ट फिल्म्स ने तम सपोर्ट करणो, आपण चैनल सपोर्ट करणो, आपण कम्युनिटी सपोर्ट करणो कदानी तमेन सेन कोरलेरुचु। దయచేసి ఈ మధ్య వీడియోలు घालपन जेरवासु तमेन रिक्वेस्ट करूचु, काई मत किलो, आपण चैनल डेवलप करो। तमेन सेन राम राम। Thank you. ई वीडियो तमेन नचतो लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करेर मात्रम भूलो मत। पाकतीमा छ जको बेल बटन दाबो तो हमार वीडियोस सेतीनांग तम देखे वास्तु। Please watch and subscribe Banjara Max YouTube channel.